तोर के सावा कमलेश नीरजवा के एहे हौया देशवा। आ जई विदेशिया करतो पिया पर तोर के सावा कमलेश नीरजवा के एहे हौया देशवा। तोरा लड़के कानून से लैबो दमहा कई हमर वकीलवा में गे जान। तोरा लड़के कानून से लैबो दमहा कई हमर वकीलवा में गे जान। छोड़ी के अपन प्रखंड काहे चल गेली दोसर जिलावा में गे जान। छोड़ी के अपन प्रखंड काहे चल गेली दोसर जिलावा में गे जान। कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो श्रीरामपुर।